मौगा भाई भाई सरवा महा मौगा सरी मिले खींचे तारन फिर सरवा फिर रात का सरवा गोरू जाता हम जानत नहीं की मेहर मौग साला ए पहले बियाह कर तब ना समझ में तो मेहरारू का होकेला देखे मेहर मौग ना मेहरारू से बहुत ज्यादा प्यार करे वाला कहल जाला। ए बहुत प्यार करे वाला मजनू के सार मेहरारू के कह दे अंगना में नीचे उतर के बैडमिंटन खेलेला ये से हमर बहुत इज्जत खराब होता। माने हमरा छत पे बैडमिंटन खेला से राउर इज्जत खराब होता और रउआ जे चौक पे दारू पी के लौंगटे नाचेला तो ओसे इज्जत बढ़ेला। आय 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 कुलछनी के बेटी सौतिनिया हमर बड़की दियादीन उ चौक पर पी के लंगटे नाचेलन त अपन कमीनी पी के नाचेलन जवन तू खा लीस भला आदमी के बेटी लेखा उतरबो नीचे कि ऊपर आके अपन खेला बेला दिखाई। और ई मोटकड़ी के पेटकड़ी फार्म ई हमरा के कुलछनी के बेटी कैसे कहला का ई जानत नहीं कि हम केकर बेटी हैं अब कौन खानदान से रे बुढ़िया जार के पुड़िया कथि कहले सारे हां डायनी